जय जोहार संगवारी हो, आप मन कइसे हो कमेंट में जरूर बताओ। और आज मैं जाने वाला हूँ दिल्ली, तो दिल्ली जाके मिलथन। तो फाइनली मैं पहुँच चुकी हूँ हॉस्पिटल और काबर आए हूँ ओला भी आप मन ला बताहूँ, है ना। तो आप मन मोर व्लॉग में बने रहो संगवारी हो। आज मैं बहुत ज़्यादा खुश हूँ, काबर कि मैं सबसे पहले तो मोर भैया भाभी ला बधाई देना चाहत हूँ, है ना, काबर कि एक नया मेहमान आए हे। तो संगवारी हो, आप मन भी कमेंट में बधाई देवो। और मैं अभी बेबी के फेस ला भी दिखाहूँ आप मन ला। और मोला पता भी नहीं रहिस हे कि मतलब कल होहे बेबी ऐसे करके, अचानक से सडनली पता चलिस जब स्टेटस देखेन तब। ओकर बाद हमन देखे बर चल देन। जब हमन हॉस्पिटल में आएन तब बड़ी माँ ला भी पता नहीं रहिस कि हमन आने वाले हन ऐसे करके। ये हरे मोर बड़ी माँ और ये हरे बेबी और साइड में ओकर मम्मी, है ना। और कितना प्यारा दिखत हे बेबी ह, देख सकत हव। देख ना जी। ये कैची जीभ निकालत हे नी। हाँ? कैसे? हाँ? नानी तो गे रिहिस हे का? नानी हा? नानी गे रिहिस नहीं बाबू करा। ओ तरफ, नानी तरफ देखो। हाँ। बहू अउ विक्की ह घलो जहूँ कहीं वहाँ चघ गे रहे आगू डाहन। ऊपर देख, ऊपर नोनी ल देख, ओरे देख। तो दादा कैसे करती? दादा का करती है? बड़ चटरी हे वो, कुछ कुछ कर देथे, काली सुते ल नहीं दे। हमन जात हन अब घर, है ना, बहुत टाइम से बैठे रहे हैं और बारिश भी होने वाला है, तो जल्दी निकल जाते। तो पकड़ कर दे वहाँ पे, वहाँ पे। रेंगबे? मती उतर। कहाँ जाबे? कहाँ जाबे? देख तो। माँ, एला धर ना। एला धर ना। और जा। चप्पल पहने का? चप्पल दे ला। कैसे रेंगथे जल्दी? जान दो, खोल जान दो। हमन इकर खड़े रहो ना, जान दो खोला। कहाँ जा? का खाबे लाडो? लाडो। जाना। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो अगर अच्छा लगिस होही त लाइक सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। और हमन ह गे रहे हन शहीद हॉस्पिटल दल्लीराजहरा, और देख सकथव लाडो कैसे गुपचुप खात हे।